लेती लाल पलंग ते कंहिं मुल्क जे शाह, ओढ़ियो पे अंदर में कजे का सलाह। रैयत पिण राज़ी थिए हर को चए वाह, कान सुझिस का राह तंहिं लाइ मुड़ुस मोगो थियो, मोगो थी वेही रहियो वाई न आणे वार। सिज लही सांझी थी मथां पेई रात, हीउ पंहिंजे अंदर सां ओढ़े इहाई बार। मथां थी प्रभात ॼाओ सिज पिण ॼाम ते, सिज ॼाओ थियो सोझड़ो पलंग न छॾियाई। ॻणती इन ॻाल्हि जी पे पल पल कयाई, किरंदो कंहिं महिल कोड़ीअरो पट ते ॾिठाई। कोड़ीअरो उतां ई पोचुड़ी चढ़ियो दीवार ते, कोड़ीअरो काहे हलियो चढ़ियो मथे दीवार। किरी पहिरो पट ते मोटी सो तहिंवार, हिम्मत न हारी तंहिं ज़री कोशिश कयईं बिहार। अलबत हथ बचार चढ़ी सो मथे थियो, चढ़ी सो मथे थियो वरी किरियो पट। उते उन्हीअ शाह खे खिल छुरी झटपट, चए वीचारे वधण सां कान कई का घटि। टक्कर जंहिं वटि सो मूर न पहुचे बाग़ ते, 6 भेरा ही किरियो संभड़ियो 7हीं वार। के धीरे के तकिड़ो चढ़ी पियो दीवार, परे पंधिड़ो नाहे की बाक़ी हथ बचार। पहुतो जॾहिं पार शाह शर्मिंदो थियो, पहुतो जॾहिं पार शाह शर्मिंदो थियो।